संगवारी हो, देख सकत हो, अभी आए हैं लाइव दीदी अउ मैं, अउ कमेंट करे हे बे, देख सकत हो सब्सक्राइबर मन हा। आप मन कोन कोन से हरो, कमेंट करके जरूर से बताओ। ये दे। जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन ठीक ठाक हो। मैं भी ठीक ठाक हूँ संगवारी हो। अउ आज के नया ब्लॉग वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आप मन ह चिकन रेसिपी वाला वीडियो ला देखे हो, तो फिर मैं आज बनाहूँ पनीर मसाला या फिर मसाला पनीर। तो संगवारी हो, ये मसाला पनीर ला मैं पहली बार बनाहूँ, काबर कि मैं ह तो मटर पनीर, पालक पनीर ये मतलब बार बार बना चुके हूँ। तो मैं ह सोचे हूँ कि नया टाइप के पनीर बनाया जाए अउ आप मन ला भी दिखाया जाए करके। तो संगवारी हो, आज मैं बनाहूँ मसाला पनीर, अउ ओकर रेसिपी कुछ अलग होने वाला है, तो आप मन ला दिखाहूँ। तो चलो ब्लॉग वीडियो में बने रहो, तो मिलथन थोड़ी देर के बाद। सिया, हाँ, अच्छा, अभी तीन चार बार हो जात है कपड़ा हा एकर। नहीं, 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 गंदा है ना सिया। तो संगवारी हो, सिया बहुत बड़े हो गए हे अभी, अउ अब्बड़ मस्ती करथे। सिया देख तो, हाय बोल, हाय, हाय बोल, हाय, हेलो, हेलो कर। कैसे करता सिया? नमस्ते कर दो, ओ दे सिया, सब ला भुला गे। मस्ती करो। हाँ, नमस्ते सिया, नमस्ते करो, कर। हाँ, होली में नहलाऊंगी तेरे को। अच्छा। या सिया मस्तीखोर, झाऊ कर दे। छी, छी। ये। चल पानी डाल तो। कैसे डालती? पानी डाल पौधा में, पानी डाल उसमें। चलो पानी डालो। हाँ चलो पाइप को ले जाओ। चलो। चलो पानी डालो। हाँ, पानी मम मम नहीं चल रहा है। जानथे ना, पानी भरत होबे तो देखत होही पाइप में। हाँ। तो संगवारी हो, दिया वगैरह जला चुके हव अउ मैं जैसे ही खाना बनाए बर जात रहे हव, वैसे ही लाइट बंद हो गए। तो फिर लाइट आई, ओकर बाद मैं ह बनाहूँ। तो चलो ब्लॉग में बने रहो। अरे हो, आ गए हूँ किचन में। अब देखथन पनीर कतना कन हे, ओकर हिसाब से बनाबो। तो ये आधा किलो के करीब हे शायद पनीर। अउ एमा लेबो टमाटर, तो एमा छः ठो टमाटर लेना हे। अब एमा ओतके कन ही प्याज लेना हे संगवारी, तो प्याज एती बर हे, मैं थोड़ा से कम लाऊं, ऐसे लगत मोला। चार देखथन, काटे के बाद पता चलही कतना अउ लेना हे। ठीक हे, तो संगवारी हो, येला ना प्याज ला पहली के जैसे हमन ह करन ना भूंजन तान पीसन, ऐसे भी नहीं करना है, या फिर एला पीस लेना है ओकर भूंजना है, ऐसे भी नहीं करना है। जेन प्याज है ना संगवारी हो, तेला इतना ज़्यादा छोटे-छोटे टुकड़ा में काटना है, ओकर बाद ओला भूंजना है। अउ मिक्सी के उपयोग नहीं करन आज हमन हा। अउ टमाटर ला हमन हा जेन घिसनी रहिथे ना, ओमा घिसबो, त ये काम ला माँ ह करही, ताकि टाइम बचही अउ जल्दी से हो जाही। तो फिर मैं प्याज एकदम बारीक बारीक काट लेथव संगवारी हो। अउ एमा का का मसाला लगही, तेला मैं आप मन ला दिखावत हवं। देख सकत हो संगवारी हो, जितना बारीक हो सके से काटे हव प्याज ला, अउ ज़्यादा बारीक आप मन काटत हो तो काट सकत हो। ओकर बाद ए जगह मिर्ची भी काटे हव, अउ एमे ये हरे लहसुन संगवारी हो, अउ अदरक भी एमा डालथे, लेकिन मोर करा नहीं है, तेकर नाम से नहीं डालत हव। तो तीनों चीज़ ए जगह कट चुके हे। एला मैं फेंक देहूँ अउ एला बस डालहूँ। अब तो संगवारी हो, ए जगह ले हव मैं ह पाँच ठो मिर्ची, अउ ये हरे दालचीनी, अउ ये हरे लौंग, अउ ये इलायची, और ये काली मिर्च, और ये जीरा, और ये तेज पत्ता संगवारी हो। तो अतना ला ले हव। तो संगवारी हो, सबसे पहले हमन ला पनीर ला काट लेना हे। तो मोला पनीर काटना बहुत अच्छा लगथे, लेकिन थोड़े से ना पनीर ह टाइट हो गे रहिस हे, तो एकदम फटाफट नहीं कटिस हे, थोड़ा मेहनत लगिस हे, लेकिन मोला काटना बहुत अच्छा लगथे संगवारी हो, बहुत अच्छा। अउ आप मन ला भी तो लागत होही पक्का, कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हो पूरा पनीर ह कट चुके हेबे, अउ मैं ह कुछ इस प्रकार से शेप में काटे हव। आप मन जैसे भी काट सकत हो, थोड़ा मोटा अउ बड़े रखे हव। तो संगवारी हो, एला ना एक एक करके तेल में फ्राई कर लेबो। एकदम कम फ्राई करना है, गोल्डन ब्राउन बस वाला फ्राई करना है एमा, ज़्यादा नहीं करना है। तो सब ला डाल देथव मैं ह। तो संगवारी हो, हल्का ही फ्राई करना है पनीर ला। देख सकत हो, मैं जितना करे हूँ उतना, ओकर से हल्का कम भी कर सकत हो आप मन ह। फिर मैं यहाँ एला निकालत जात हूँ संगवारी हो। पैन में फ्राई करना एकदम ईजी हो जाथे, तेकर नाम से मैं पैन में ही करता हूँ, कढ़ाई में नहीं करँव, अधिकतर इहीच में कर लेथव मैं ह। तो फिर मैं जगह पलटावत हवँ, ऊपर नीचे दोनों जगह सेकाना चाहिए, तेकर नाम से। अब मैं ह एक एक करके सब ला निकालत हूँ संगवारी हो अलग से एक ठो पैन में, देख सकत हो उतना ही रहना चाहिए। ओकर बाद संगवारी हो, ये पनीर ला डाल देबो हमन ह साफ पानी में। देख सकत हो, जब तक नहीं बनही तब तक ये पानी में डूबे रही संगवारी हो। अब एला मैं ह काट लेथव प्याज ला, ओकर बाद मिलथव आप मन से। अब बनाबो मसाला पनीर के ग्रेवी। तो चलो बने रहो व्लॉग में, कैसे बनात हव आप मन ह जरूर से देखो और एंजॉय करो। तो संगवारी हो, ये कढ़ाई चढ़ चुके हे, एला अच्छा से गरम होवन देबो अउ एमा अभी कुछ नहीं डालन। अब गरम हो चुके हे कढ़ाई ह, एमा हमन ह सब मसाला ला डाल देबो संगवारी हो। एला अच्छा से भूज लेबो संगवारी हो, जब तक एमा महक नहीं आही तब तक के। ये मसाला में खुशबू आ चुके हे संगवारी हो। अब एमा मैं 2 से 3 चम्मच देसी घी डाल दूँ, जेन घर के बने हुए हेबे। अउ आप मन ह बटर भी डाल सकथव, घी के अगर स्वाद पसंद नहीं होही त। तो फिर मैं एला डाले हूँ। ओकर बाद हमन ह डाल देबो तेल, जेन पनीर ला फ्राई करे रहेन ना, वही तेल ला हमन ह एमा डाल देबो। तो मैं थोड़ा थोड़ा करके डालत हूँ, नहीं तो बहुत ज़्यादा हो जाथे एक साथ, ऐसे करके। अब मैं डालत हूँ एमा सबसे पहले कटे हुए मिर्ची ला, अउ फिर ओकर बाद प्याज ला, जितना भी प्याज हो उतना ला मैं डालत हूँ, बचाना बिल्कुल भी नहीं है। और मैं साथ ही साथ डाल दे हूँ अदरक ला संगवारी हो, अदरक नहीं, लहसुन ला डाले हूँ। अदरक रही ना तो अपन अदरक ला डाल सकथव, अउ नहीं है तो फिर लहसुन भी डाल सकथव। फिर मैं तो देख सकत हो संगवारी हो, एक जगह प्याज ह भुंजावत हे, एला एकदम मीडियम फ्लेम में ही भूंजबो। अगर ज़्यादा कर देबो तो फिर जल जाही, तहान जले जले वाला खुशबू आही, तेकर नाम से। अउ ये जगह टमाटर के प्यूरी भी तैयार हो चुके हे, घिसे वाला, एला मैं फेंक देहूँ अउ एला बस डालहूँ। तो संगवारी हो, अब हमन हा एकर जेन मेन मसाला रहिथे ना, ओकर तैयारी कर लेथन। तो फिर ओकर लिए लगही संगवारी हो दही, फ्रेश दही हरे हा, खट्टा नहीं होना चाहिए, नहीं तो खट्टे खट्टे लगही ओकर स्वाद हा। अउ ओकर लिए हमला काय काय लगही तेला मैं हा आप मन ला दिखावत हूँ, तो व्लॉग में बने रहो अउ अच्छा से देखो संगवारी हो, काट के बिल्कुल भी मत देखो। तो चलो व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, जब मसाला ह आधा भुंजा जाही ना, तब इही बीच में हमला आधा चम्मच हल्दी डाल देना हेबे, काबर के एकर से कलर भी अच्छा आही अउ ना हल्दी ह पक भी जाही, तेकर नाम से। तो चलो संगवारी हो, एकर सूखा मसाला ला देखथन। तो एक ठो कटोरी ले लेना है, ओमा डाल देना है 2 से 3 चम्मच धनिया, सूखा धनिया। ओकर बाद डालना हेबे मिर्ची, आप मन टेस्ट के हिसाब से डाल सकथव, काबर कि हरा मिर्ची भी डाले हवन। अब एमा डाल देबो जीरा पाउडर, जेन ह 1 से 1.5 चम्मच रही। ओकर बाद एमा डाल देबो हमन ह कश्मीरी लाल मिर्च, जेन ह 1 से 1.5 चम्मच रही, वो ह कलर दे बर रही, तेकर नाम से। अब एमा हमन ह डालबो संगवारी हो बेसन, एमा 2 से 2.5-3 चम्मच के करीब बेसन एकर सेती डालबो संगवारी हो, काबर कि हमन ह एमा डालबो दही, तो दही ला पूरा फाड़ दिही अगर हमन ह बेसन नहीं डालबो त। अउ बेसन डालबो ना त ना दही फटे नहीं, तेकर नाम से एमा बेसन मिलाबो। ओ मसाला मन ला साइड रख देना है संगवारी हो। ओकर बाद हमन ह डालबो ये वाले मसाला में टमाटर ला, अउ एला अच्छा से भूंज लेबो। बहुत टाइम से भूंजबो संगवारी, एकदम धीरे धीरे भूंजना है, कहे के मतलब ये है। अउ साथ ही साथ एमा नमक डाल देबो, ताकि जल्दी से टमाटर ह पक जाए अउ टाइम बिल्कुल भी ज़्यादा मत लगे, तेकर नाम से एमा जल्दी से हमन ह स्वाद अनुसार नमक डाल देबो। सबके स्वाद अलग-अलग रहिथे, तो आप मन अपन हिसाब से एमा नमक डाल सकथव। अउ जेन दही रही ना संगवारी हो, ओला अइसने ही नहीं डालना है, ओला अच्छा से फेंट लेना है, ओकर बाद डालना है। तो ओला डालहूँ कतना टाइम, एला आप मन ला दिखाहूँ जरूर। जब मसाला में तेल छोड़े ले धर ली संगवारी हो, तो सब मसाला ला मिक्स करके कुछ इस प्रकार से डाल देना है। अउ एकदम जल्दी जल्दी एला खोदते रहना है, खोदते रहना है, काबर कि मसाला फट से जल जाथे तेकर नाम से। तो एला ना कम से कम 2 मिनट तक के अच्छा से भूंज लेना है, जेन सूखा मसाला है तेला, नहीं तो कच्चा कच्चा स्वाद आथे। तो फिर मैं यहाँ एकदम अच्छा तरीका से एला भूंजत हव संगवारी हो, देख सकत हव, एकदम लगातार ही भूंजते रहना है, भूंजते रहना है। ओकर बाद संगवारी हो, एमा मैं डालत हव दही ला। तो एमा दही ला डालना है एकदम आराम से, अउ ना जैसे दही ला डालत हव ओकर हिसाब से एकदम फटाफट एला भी खोदते रहना है, नहीं तो दिक्कत आ जाही। तो फिर मैं ह दही ला डालत हव अउ ए जगह खोवत हव। संगवारी हो, दही ला फेंटना एकदम जरूरी है, काबर कि अगर नहीं फेंटे रहिबो तो फिर वो ह अलग-अलग टाइप के रहिथे, तो फिर अच्छा नहीं लागे। अउ जब एला फेंट लेबो तो एकदम एके टाइप के रही संगवारी हो, जैसे दूध के जैसे। तो समझ गए हो ना आप मन ह कहना का चाहत हव। ओकर बाद एला डाले हव, ओकर बाद एकदम अच्छा से खोवत हव संगवारी हो, देख सकत हव। अउ ये मसाला बिल्कुल भी कराही में नहीं चिपकत हे। फिर मैं ह एमा डालत हव गरम मसाला। एमा 1 से 1.5 चम्मच के करीब मैं ह गरम मसाला डाले हव। आप मन ह सब ला अपन हिसाब से स्वाद के अनुसार से डालो संगवारी हो। अउ एमा मैं थोड़ा से डाले हव पानी, तेकर बाद में थोड़ा सा भूंजत हव। ओकर बाद फिर से मैं ह पानी डालू, ऐसे ऐसे करके दो तीन बार पानी डालू संगवारी हो। अउ थोड़ा से ना एला फीका कर दूँ, काबर कि जब हमन ह एमा पनीर ला डालबो ना, तो फिर जेन पनीर रही ओहा अंदर तक के, मतलब कि ओकर रसा नहीं जा पाही। अगर कम पानी रही त, थोड़ा ज़्यादा पानी रही त जेन फ्लेवर हे वह थोड़ा रसा हे ना, तेन ह अंदर तक के जाही, त फिर ज़्यादा एमा टेस्ट आही। तेकर नाम से मैं थोड़ा सा पानी ल ज़्यादा करे हूँ, अउ बहुत टाइम से ना एला ना डबकाहूँ संगवारी हो, तब ना जाके एकदम टेस्टी बनही। अउ देख सकत हो कितना टेस्टी पनीर बन के रेडी होहे। ये तो मोर तरीका के पनीर हरय। अउ बताहू जरूर संगवारी हो कइसे बनिस हे। एला खैर मैं ह देख के बनाए हव भरत किचन के रेसिपी ला, लेकिन कुछ कुछ चीज़ मोर हेवय। अब एमा डालना है कस्तूरी मेथी, तो मोर कर पैकेट वाला है तो मैं वही ला यूज़ करत हव। तो एला मैं थोड़ा से भूंजे हव, ओकर बाद एला हाथ में ऐसे क्रश करके एमा डालत हव संगवारी हो, तो इतना जबरदस्त एकर खुशबू आथे। अउ देख सकत हव कितना एकदम लाजवाब बने। एला ना हमन ह चावल में खाबो करके हल्का से रसादार करे हवन, देख सकत हव। अगर रोटी में खाना रहितिस ना तो ये बिल्कुल भी रसादार नहीं रहितिस, अउ रोटी में बहुत अच्छा लगथे। लेकिन हमर घर के मन ह रात कन रोटी में नहीं खाना, ऐसे करके बोल दिस, तेकर नाम से मैं ह रोटी नहीं बनाया, ओकर हिसाब से नहीं बनावा एला, मैं थोड़ा चावल के हिसाब से बनाया। अउ मैं ह इसे सर्व करके देखत रहे संगवारी हो कि कइसना दिखथे, एकदम रेस्टोरेंट में मिलथे तइसने दिखत कि नहीं, ऐसे करके। लेकिन बहुत अच्छा लागिस हे संगवारी हो। आप मन ला कइसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू आप मन। हाँ। तो संगवारी हो, हमन ह खाना पीना खा चुके हन अउ एकदम मस्त टेस्टी टेस्टी सब्जी बने रहिस हेवय। अउ अभी पतिदेव आही, ओकर बाद ओकर से पूछबो कि ओला कइसे लागिस हेवय। तो ये पतिदेव के आगमन होते हुए कुरिया में, त का कहना चाहत हस मसाला पनीर के बारे में? टेस्टी बने रहिस संगवारी हो, जय जोहार। बस अतकी कन बोलथस, मोला बने नहीं लागे अतकी कन। ये फिर सूती दादा, ये का तरीका ले तो संगवारी मन भी कि ये आथे अउ सुतथे, आथे अउ सुतथे ये के। अरे वो एकर पैर में थोड़ा से चोट लग गे हे, लेकिन नहीं दिखाओ, अच्छा नहीं लागे। कोई खाना खात खात व्लॉग देखी त अच्छा नहीं लागे ना, तेकर नाम से मैं नहीं दिखावत हूँ चोट ला, लेकिन चोट थोड़ा बड़े लगे हे। क्यों? बता। मोरे का?